ان سے اچھا انر ویل کی ہسٹری کو بیان کرنے کے لیے کوئی اور انتخاب نہیں ہوگا. شی از دا پارٹ آف انر ویل ہسٹری. تو میں درخواست کروں گی کہ وہ تشریف لائیں. پہلے میں ان کے لیے ایک شعر پڑھنا چاہوں گی. سنا ہے بولے تو باتوں سے پھول جھڑتے ہیں, سنا ہے بولے تو باتوں سے پھول جھڑتے ہیں, یہ بات ہے تو چلو بات کر کے دیکھتے ہیں. تشریف لائیے بشریٰ کمال صاحبہ. السلام علیکم ایوری بڈی, اور بہت بہت شکریہ. اتنے خوبصورت آپ کے الفاظ اور اتنی خوبصورت آپ کا جو انٹروڈکشن تھا, اور ابھی تک میں اتنی, مجھے لگتا نہیں کہ میں ہسٹری ہو گئی ہوں. بے شک ہے کہ مجھے واقعی کافی سال ہو گئے. میں نے انر ویل جوائن کیا تھا 1985 میں. تو اٹس اے لانگ جرنی اینڈ اٹس اے بیوٹیفل جرنی. اور سب سے پہلے تو میں آپ سب کو مبارکباد دوں, رضوانہ کو مبارکباد دوں. اتنا بیوٹیفل فنکشن, اتنا خوبصورت, ویل آرگنائزڈ, ویل ڈیکوریٹڈ, ایوری تھنگ از ایکسلنٹ. اور کل جس وقت ہم آئے ہیں اس وقت سے لے کے اور ابھی تک اور آگے بھی پتہ نہیں کیا کیا ہمیں ماشاء اللہ ان کی مہارت اور وہ سب ہمیں دیکھنے کو ملے گی ماشاء اللہ. اینڈ تھینک یو سو مچ ڈسٹرکٹ 343. ہماری چیئرمین ریکارڈ میکر ہیں, لوگ ریکارڈ بریکر ہوتے ہیں, یہ ریکارڈ میکر ہیں. 5 ڈسٹرکٹ کو اکٹھے کرنا, ایک سال میں 11 کلب بنانا, ان میں سے 6 کلب چارٹر ہو چکے ہیں. ایسے پروجیکٹس جو پاکستان میں رہتے ہوئے انڈیویجولی ابھی تک نہیں بنائے گئے تھے, ان کے لیے بیڑا اٹھانا اور اس کو ساتھ لے کر چلنا. تو میں چاہوں گی کہ پہلے ہم ان کی جو کاوشیں اس پلیٹ فارم سے پہلے بینگ اے روٹیرین اور بینگ اے ہیومینیٹیرین, انہوں نے جو ایفرٹس کیں, جن فیلڈس میں کیں, وہ انڈیویجول تھیں یا کلیکٹیو تھیں, اس کی ایک گلمپ ہم آپ کو ویڈیو میں دکھائیں گے. وہ سارے جوہر دیکھ لیے تھے جن کی وجہ سے آج وہ اس مقام پر ہیں. ڈیرہ غازی خان کا ماحول بہت کھوٹا ہوا. پردے کی اور خواتین کے باہر نکلنے پر پابندی, تعلیم کا فقدان. ان حالات میں رضوانہ تبسم درانی نے علم و ادب کی ترویج کے لیے خود کو ضد کر کے باہر نکلنے پر مجبور کیا. اس شوق کو دیکھتے ہوئے ان کے والد محترم نے انہیں اجازت دے دی. ڈی جی خان کے نیشنل سینٹر کی ممبر بنی اور لوکل اخبار آفتاب اور ہلال میں بطور لیڈی رپورٹر کام کرنے لگی. اس وقت محترمہ انڈر میٹرک تھی جب ان کی تحریریں, رپورٹیں اخبارات کی زینت بنی تو خاندان نے انہیں اپنے طنز کا نشانہ بنایا. اندر ہی اندر اس گھٹن زدہ ماحول سے وہ پہلے بہت خوفزدہ ہوتی, مگر والد محترم کی شفقت اور والدہ کی دعا اور بہن بھائیوں کے حوصلے نے ان کے راستے کی رکاوٹوں کو دور کر دیا. کہ بہت سارے نام جو میں نے تحریر کیے تھے وہ موجود نہیں ہیں, لیکن میں سمجھتی ہوں جو لوگ نہیں آئے لیکن میرے ساتھ ہیں اس ٹری کی شکل میں. بھیجے یہی اکٹھا ہوا ہے. میں چاہتی تھی کہ یہ لوگ بھیجے, کچھ چیزیں سرپرائز ہوتی ہیں, کچھ چیزیں بتائی نہیں جاتی. میری خواہش تھی میں جتنی تصویریں آپ میں 10 ٹری بنا دیتی. اور یقین کیجیے میری اتنی خواہش تھی کہ میں ان سارے لوگوں کو دیکھوں جن سے میں روز مخاطب ہوتی ہوں, روز بات کرتی ہوں, لیکن میں نے دیکھا نہیں ہوا ان کو. تو میں یہ ٹری بنا کے ثابت کرنا چاہتی تھی کہ ہم سب ایک ہیں, ہم سب ایک ہیں, سب مسلمان ہیں. کوئی ایک ڈسٹرکٹ نہیں, 5 ڈسٹرکٹ نہیں ہے, یہ ایک ڈسٹرکٹ ہے اور ہم سب اس کی لڑی ہیں, پھولوں کی لڑی جس میں صرف خوشبوئیں ہوتی ہیں. میرا تعارف آپ نے دیکھا, چھوٹا سا تعارف. بس کوشش کر رہی ہوں کہ اپنے سماج کے ساتھ اگر اس دنیا میں آئی ہوں حق ادا کر جاؤں کہ مجھے اللہ نے پیدا جو کیا ہے کس مقصد کے لیے پیدا کیا ہے, اسی تگ و دو میں لگی ہوئی ہوں. اور یہ اسٹرگل شاید آخری لمحات تک جاری رہے گی. جہاں پہ انر ویل ہسٹری آپ کو بتائی گئی, میں تھوڑا سا اپنی ڈسٹرکٹ کے حوالے سے آپ سے بات شیئر کرنا چاہوں گی یہاں پر. کہ پہلے ہماری ڈسٹرکٹ 340 تھی اور اس کے بعد 2017 میں یہ ڈسٹرکٹ
हमारी 343 की शक्ल में न्यू बॉर्न हमारे सामने आई। 343 जब हमारा ये डिस्ट्रिक्ट बना तो उसमें कोशिश करके 9 क्लब्स बनाए गए। तो जब मैं बेहतरीन इलेक्शन के साथ, मैं यहाँ पे आपको बताती चलूँ, हमारी इमीडिएट पास डिस्ट्रिक्ट चेयरमैन आयशा मजहर साहिबा ने रिवायत डाली कि इलेक्शन होने चाहिए, शफाफ इलेक्शन होने चाहिए, और उन इलेक्शन की शक्ल में जो सामने आए टैलेंट उसको प्रमोट किया जाए। ये नहीं है कि बारी लगा दें, आज तू है, कल मैं हूँ, कल मेरी फलां दोस्त है, परसों मेरी फलां दोस्त है। नो। और इस वजह से इख्तलाफात की बुनियाद भी पड़ी, लोग नाराज भी हुए, गुस्सा भी किया, लेकिन मैं समझती हूँ हक सच पे डटे रहें, आपका कोई कुछ नहीं बिगाड़ सकता। उसी रिवायत को बरकरार रखते हुए उस डिस्ट्रिक्ट को बनाने वाले आज नहीं है, आप देख रहे हैं, जिन्होंने उस डिस्ट्रिक्ट को चार्टर कराया, आज उनकी कहीं शक्ल नजर नहीं आ रही। क्यों नजर नहीं आ रही? डिस्ट्रिक्ट बना रहा हो बंदा, दोस्त बना रहा हो, और वो खुद ना हो। इसके पीछे क्या रीजन हो सकती है? मैं सिर्फ आपको बताना ये चाह रही हूँ, खुदा ना खास्ता मेरा यहाँ पे कोई ऐसा मकसद नहीं है कि अगर आप फेयर हैं, आप नेक नीति से काम करते हैं, आप सदा रहते हैं, दिलों में भी जिंदा रहते हैं, दुनिया में भी जिंदा रहते हैं, और मरने के बाद भी जिंदा रहते हैं। लेकिन डिस्ट्रिक्ट 343 को बनाने वाली चेयरमैन किधर है? न पेज पे है, ना वो इस वक्त डिस्ट्रिक्ट का हिस्सा है। मैं डिस्ट्रिक्ट चेयरमैन बनी, उन्होंने चेयरमैन से इख्तलाफ किया कि इसको चेयरमैन नहीं लाना, इसको डिस्ट्रिक्ट से आउट करना है। मुझे नहीं पता इन बातों का, मुझे बाद में पता चला। अल्लाह ने करना था या मुझे समझ नहीं आती। मेरी पूरी डिस्ट्रिक्ट गवाह बैठी है, मैं 1 महीना रजिस्ट करती रही, मैंने चेयरमैन नहीं बनना, मेरे पे बहुत जिम्मेदारी है, लेकिन अल्लाह ने बनाना था। बाजी उल्टी हो गई, मैं चेयरमैन बन के आ गई। मेरी दोस्त बीना, अल्लाह आपको सलामत रखे, आपको बहुत जज़ा दे। आज आपने मुझे फिर खुश कर दिया है, और मेरी ये ख्वाहिश कि मेरे जनूबी पंजाब में हर शहर में एक एम्बुलेंस हो, और इंशाल्लाह मैं इस टास्क को पूरा करूंगी। ईदी वाले भी उनसे मांग रहे थे पैसे, हर एम्बुलेंस, उनके पास किराए के पैसे नहीं थे। फेसबुक पे मैंने पढ़ा, फेसबुक पे मैसेज आया, कोई है जो हमें लाहौर पहुंचा सके। हमने फेसबुक से, मेरी टीम यहाँ पे मौजूद है, मेरे सामने वो बैठे हैं, अंजम पिताफी, इन्होंने उसको ट्रेस किया। ट्रेस करने के बाद ये खुद लेके उनको लाहौर पहुंचा के आए, और उनका वहाँ पे न्यू हॉस्पिटल में ट्रीटमेंट हो रहा है। 1 पैनी भी हमने उनसे नहीं ली। उन्होंने इनसे कहा खाना खा ले, चाय पी ले, इन्होंने कहा नहीं, हम चाय भी नहीं पिएंगे। हम उनको छोड़ के वहाँ पर आए। से चेयरमैन समीना सलमान साहिबा, मैं उनसे रिक्वेस्ट करूंगी कि वो कुछ अपने ख्यालात का इजहार करें। I say Assalamu alaikum from Lahore, District 341. जी, अभी तक जो फंक्शन चल रहा है, इट इज़ वेरी इम्प्रेसिव। रिजवाना ने तो कमाल ही कर दिया। इट इज़ आई कुड नेवर इमेजिन कि इतना ग्रैंड किस्म का ये फंक्शन करेगी। So I'm lucky to be around with such people and such ladies who are good human being as well as good intelligent ladies जो इनर व्हील को संभाले रखे हैं। अब 50 साल हमारे हो गए इनर व्हील को इन पाकिस्तान, और ये उनकी ही मेहनतें, हमारे जो सीनियर्स हैं जो लेके चल रही हैं, ये उन्हीं की मेहनतें हैं कि हम यहाँ तक पहुँचे हैं। और रिजवाना ने तो ये मुल्तान या 343 डिस्ट्रिक्ट को कहाँ पहुँचा दिया। इट्स अ कमेंडेबल जॉब and I really congratulate her for doing such a great job in less than a year. और आपके डिस्ट्रिक्ट में इतने सारे क्लब्स की एडिशन, तो आपका डिस्ट्रिक्ट बड़ा स्ट्रॉन्ग हो गया।
ਪਹਿਲੇ ਤੇ ਡਿਸਟ੍ਰਿਕਟ 341 ਵੱਲੋਂ ਸਭ ਨੂੰ ਸਲਾਮ। ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਜਿੰਨੇ ਵੀ ਇੱਥੇ PNRs, ਡਿਪਟੀ PNRs, ਪਾਸਟ ਡਿਪਟੀ PNRs, PDCs, IPDs ਔਰ ਸਾਰੀਆਂ ਪਿਆਰੀਆਂ ਪਿਆਰੀਆਂ ਇਨਰ ਵੀਲ ਭੈਣਾਂ ਨੂੰ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਸਲਾਮ। ਤੇ ਗੱਲ ਹੋ ਰਹੀ ਸੀ ਇਨਰ ਵੀਲ ਦੀਆਂ ਫੁੱਫੀਆਂ ਦੀ। ਵੈਸੇ ਤਾਂ ਫੁੱਫੀਆਂ ਬੜੀ ਸਦਕੇ ਵਾਰੀ ਜਾਂਦੀਆਂ ਨੇ ਔਰ ਇਹ ਹਕੀਕਤ ਵੀ ਹੈ ਕਿ ਬੜੀਆਂ ਪਿਆਰ ਕਰਨ ਵਾਲੀਆਂ ਹੁੰਦੀਆਂ ਨੇ, ਪਰ ਕੰਢ ਵੇਲੇ ਸਕੀਮਾਂ ਬਣਾਉਣਾ ਕੋਈ ਉਹਨਾਂ ਕੋਲ ਸਿੱਖੇ। ਮੈਂ ਇਹਨਾਂ ਫੁੱਫੀਆਂ ਦਾ ਨਾਂ ਨਹੀਂ ਲਵਾਂਗੀ, ਤੁਸੀਂ ਆਪੇ ਹੀ ਬੁੱਝੋ ਇਹ ਕੌਣ ਹੋ ਸਕਦੀਆਂ ਨੇ। मैं ज़रूर कहूँगी कि मरकज़ी फ़िक्र फ़न देखते रह गए, मरकज़ो फ़िक्र फ़न देखते रह गए, हम तेरी अंजुमन देखते रह गए। तूने रंगों से उनको मुज़य्यन किया, तूने रंगों से उसको मुज़य्यन किया, अहले फ़न तेरा फ़न देखते रह गए। तो ये है कि मोहब्बत आप जैसी है। आप सब लोग मोहब्बत की खातिर ही कराची से, कोई कहीं से सारे डिस्ट्रिक्ट यहाँ पर जमा हुए हैं। तो ये एक बहुत खूबसूरत कि फुल्लां दा तो अतर बड़ा, अतरां दा फिर कट दरिया, दरिया दे विच रज के नहा, मच्छियां वांगू तारियां ला, फिर भी तेरी वो नहीं मुकड़ी, पहले अपनी मैं मुका। बैच का उससे इन्हें नवाजा किया। थैलेसीमिया के हवाले से ब्लड डोनेशन में आपकी नुमायां खिदमात हैं। अफजल साहब ने 1983 में यूथ चैप्टर ऑफ लायंस क्लब, जिस लियो क्लब कहलाता है, उसे ज्वाइन किया। अफजल सिप्रा साहब इज अ काउंसिल चेयरपर्सन ऑफ MP 305 पाकिस्तान and country head of Lions Club in Pakistan. Sipra sir was nominated first chairperson. It's an important thing कि first chairperson of Women Crisis Center मुल्तान by Ministry of Women Development Pakistan. अब आते हैं उस बात की तरफ कि यस इनर व्हील बहुत काम कर रहा है, मुझे इसका इल्म है। पूरे पाकिस्तान में आप लोगों के चैप्टर्स काम कर रहे हैं। इनर व्हील पिछले कोई 96 ईयर से आई थिंक आप पूरी दुनिया में एक लीडिंग ऑर्गेनाइजेशन है इस वक्त, जो ख़वातीन काम कर रही हैं मुख्तलिफ आपके शोबा ज़िंदगी में, जिसमें डिजीज़ है, एनवायरनमेंट है, ह्यूमन राइट्स है, तो एनवायरनमेंट है, सो एटसेट्रा बहुत से आपके शोबा ज़िंदगी में आप लोग काम कर रहे हैं। मदर एंड चाइल्ड पे आपका, पॉवर्टी पे आप लोग, एजुकेशन पे काम कर रहे हैं। सो इसके ऊपर मुझे पाकिस्तान की ख़वातीन का, मुझे पता है कि जब पाकिस्तान में इनर व्हील का एक डिस्ट्रिक्ट हुआ करता था और फिर आहिस्ता आहिस्ता इसने एक्सपेंड किया और आज अल्हम्दुलिल्लाह पाकिस्तान में इनर व्हील के 5 डिस्ट्रिक्ट्स हैं। ये 5 डिस्ट्रिक्ट्स इस बात की गवाही करते हैं कि आप लोग सर्व कर रहे हैं, आप लोग कम्युनिटी को सर्व कर रहे हैं। और इंशाल्लाह इसी तरह इस तरह के इदारे जो क्रेडिबल ऑर्गेनाइजेशन है, लीडिंग ऑर्गेनाइजेशन है दुनिया की, मुझे इल्म में है कि यूनाइटेड नेशन के साथ भी इनर व्हील इंटरनेशनली जो है वो इंगेज है और हर साल आपकी वहाँ पर अदर एम्बेसडर्स और यूनाइटेड नेशन के जो सेक्रेटरी जनरल है, आपके इंटरनेशनल प्रेसिडेंट्स या वाइस प्रेसिडेंट्स का बोर्ड जो है वो भी उनके साथ मीट करता है। तो ये एक बहुत बड़ी बात है कि इस तरीके से हमारी ऑर्गेनाइजेशन जो है वो काम कर रही हैं। आपके पास भी बहुत सी किताबें होंगी, इनर व्हील की लाइब्रेरी में भी बहुत सी किताबें होंगी, लेकिन एक किताब मैं आज आपके लिए लेकर आया हूँ, लेकिन ये किताब खाली है, इसके सफ़े खाली हैं। इस किताब को लिखना आपने, ये मैं आज आपके लिए, मुझे और कुछ समझ नहीं आई कि मैं आज क्या करूँ इनर व्हील में जाकर, तो मुझे ये कहीं अल्लाह पाक ने ये ख्याल डाल दिया कि आप उनके लिए कोई तोहफ़ा लेकर जाओ, और फिर ख्याल आया कि किताब से बेहतर तोहफ़ा कोई नहीं हो सकता। तो मोहतरमा रिजवाना दुरानी साहिबा, ये किताब हाथ लगी है लेकिन खाली है, इसके सफ़े बिल्कुल खाली हैं, इसमें कुछ नहीं लिखा हुआ। ये किताब आज आप तहरीर करेंगे और इसका टाइटल है थैंक यू। जब आप यहाँ से जाएंगी तो ये किताब यहाँ मौजूद है, यहाँ पर आपने रिजवाना दुरानी के लिए लिखना है थैंक यू। आपने लिखना है डिस्ट्रिक्ट जो आपका है 343 का थैंक यू।